नमस्ते नमस्कार संपूर्ण साथी सब में हमनी के लड़का सब के बानी व्यवहार बिगड़ते जाइसे दिने दिने जितने बढ़ते जाता उतने कितनो चाहबा हमनी के पेरेंट्स सब गार्जियन सब माने लड़का सब ने धीरे धीरे वैसे ना जैसन समाज में रहबा औसन के असर पड़ते जाता केकर बात मतार माने चाहे से कौन गार्जियन चाहे से कि हमनी के बाल बच्चा माने ना निमन होखो कह के बिगड़ो कह के कौनो बाप मतार ना चाहे से माने उन्हें कथी है कि ना चाहब खाली ना चाहबा मन से चाहबा जे ना बिगड़ो कह के हमनियों को उ व्यवहार में लागू ना करबा ना तो लड़का सबके हाथ से गमैते जाएबा। तो वो बानी व्यवहार में माने हमनी के सुधार ले आएला कथी कथी करे के पड़ता देखा। जैसे माने हमनी के लड़का 8 बरिस के हो जाता 8 बरिस के हो जाता तो उ लड़कवा कथी करता कि दुनिया के माने बात सब गांव समाज में के रहे से ना आउटी ज्ञान सब बाहरा के माने दोसर के बानी व्यवहार सीखे लगता किछो बाहरा के जैसे कि हमनी के माने गार्जियन सब तो सिखाते रहबा निमन बात सब लेकिन बाहरा के बात सब छर छिमेक के होखो अपन गांव घर के होखो केकरो मतलब बाहरा के नाहियो निमन बानी सब जल्दी कैच करे लगे से जल्दी वो अपन दिमाग में माने रखे लगे से। तो उहे से जब बानी व्यवहार में माने किछो गड़बड़ी माने देखाए लगता तब हमनी के उमेर में माने ओकरा सुधारे वाली एकदम हमनी के तखुंतरा निमन समय रहे से जितने तखुंतरे से हमनी के बुझे लगबा एटा लड़का के जे माने उ कहला औसांकवा बानी व्यवहार करे लगलक कौनो तो होखी कारण कह के बुझे लगबा जाने लगबा ना तब उ लड़का माने ओकरा निमन सुधारे वाली बाटो हमनी के लगाए लगबा खोजे लगबा कि कैसे करू जे उ लड़कवा हम बानी व्यवहार नहीं सुधार। तो औसंके माने हमनी के कथी कथी उ बानी ने उ सुधार करेला हमनी के कथी कथी हमनियों के बानी व्यवहार अपनाए के पड़ता। तो देखा कथी अपनाए के पड़ता कि प्यार से बात करे के पड़ल उ लड़कवा से हमनियों के प्यार से बात करे के पड़ल डांटे ओटे के ना पड़ल ओकरा हमनी के कितना जल्दी पेरेंट्स सब खिसिया जैसा लड़का सब ने उहो लड़कवा के माने खिस बर रही कोनो कोनो कारण से। तो उहे से हमनी के माने उ लड़का के जितने प्यार से हमनी के बोलबा माया करके बोलबा ना उतने उहो हमनी तरह अपन दुख सुख शेयर करे से। सकारात्मक व्यवहार के सराहना करिहा जितने माने उ निमन कोनो काम कैले रहता ना तो ओकरा सराहना लेवे के चाहिए हमनी के गार्जियन सब के कि हाँ निमन कैला कह के ई वाली जैसे कि स्कूल में से फर्स्टे होके अलग लड़का सब तो ठीक बा बहुत निमन माने कैले औरी तंका निमन करिहा कह के इहो से तंका मेहनत करबा तो और अगाड़ी जाएबा कि कह के माने वैसे ना लड़का सब के हौसला कैसे दू कह के माने सराहना लेत रहिया। उसने हमनी के पेरेंट्स सब लड़को सब के अपनो रूटीन बनैहा हमनी के रूटीन बनाएबा तो उ लड़को के भी रूटीन मतलब ओकरो करे के मन करता बनता उसने हमनी के माने बानी व्यवहार में सुधार करे जइहा। ऐसा खाली कहला से लड़का सब माने निमन ना बनता जबला हमनी के पेरेंट्स उतना समय ना देबा जिम्मेवारी माने ना लेबा ना तो लड़का सबके कथी है ओकनी के दुनिया थोड़ी ना भोगले है जिंदगी थोड़ी ना भोगले है। उहे से हमनी के सबसे ज़्यादा बच्चा सब ने माने समय देबा तो सुधारे के बुझे के कोशिश करबा तो उहो निमन बहरे से। उसने व्यवहार के कारण औसन के मतलब मोबाइल टीवी पर निगरानी करिहा बेसी माने मोबाइल टीवी ने लड़का सबके ध्यान ना देवे दिहा काहे से सबके समय हमनी के समय दे के ओकरा समझाए के बुझाए के ओकरा संगे खेले के कैसे करू जे उ हमरा प्रति मतलब आकर्षित होको हम ओकरा प्रति माने हमनी के ध्यान माने हमनी के एक काने रहो कि हमर मम्मी कथी करैता हम कैसे करम अपन मम्मी संगे कैसे रह के सीखू कह के एटा
लड़का सब माने औसंका हमनी के बनैहा लड़का सब के अखन तक लड़का सब देखबे करे से हमनी के बाप माता अलगे चलाइत रहबा मोबाइल टीवी देखैत रहबा आ लड़का सब के अलगे छोड़ देबा तो उससे से भी हमनी के लड़का सब में सुधार ना आता। उसने खेल कूद में तंका लड़का सब के माने खेले के चाही उकनियों के मन है खेले के पड़े से जितने खेल कूद में माने जोर देत रहबा खेलत रहते तो तंका उकनियों के माइंड फ्रेश होइत रहे से खेल कूद से। उसने हमनी के आदर्श बने के दिखाए के पड़ता। इतने कह के इतना मतलब हमनी के गार्जियन सब बानी व्यवहार में हमनियों को सुधार करिहा आ लड़को सबके इतना बानी व्यवहार में माने ध्यान दिहा। 8 बरिस के हो जाता तो लड़का सबके बेसी माने बिगड़े के संभावना रहे से तखन तोरा बुझिया हमनी के पेरेंट्स सब इहे बानी व्यवहार सब जितना कहले बारे हमनियों के अपनैहा आ हमनी के लड़को सबके बुझे के कोशिश करिहा। सबसे पहले तो हमनी के गार्जियन सब थकान हो के आल रहीसा काम धंधा करके आल रहीसा लड़का के सुने के ना खोजैसा। देखा हमनी के लड़का सब भविष्य के उटा कर्णधार ह हमनी के आजो समय दे देवा लड़का सब ने ना तो बिहान जाकर हमनी के कौनो टेंशन फिकिर ना रहता। ये इतने कह के हम अपने सबसे विदा लेता रिया। हंसता धन्यवाद।